ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ ವೆಂಕಟೇಶ ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ.
గృహస్థులు మరియు ప్రత్యక్ష మాధ్యమంలో వీక్షిస్తున్నటువంటి గృహస్థులు వారి వారి ఇష్టదైవాన్ని మనసులో స్మరించుకుంటూ ఇప్పుడు చెప్పేటటువంటి ఈ సంకల్పాన్ని తిరిగి చెప్పవలసిందిగా కోరుతున్నాం. శ్రేయకాంతాయ కళ్యాణ నిధయే నిధయేర్థినాం శ్రీవేంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ తే నమః. హరి ఓం. శ్రీ గోవింద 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 అస్య శ్రీ భగవతో మహాపురుషస్య మహావిష్ణోః ఆజ్ఞయా ప్రవర్తమానస్య అద్య బ్రహ్మణః ద్వితీయపరార్థే శ్వేతవరాహకల్పే వైవస్వత మన్వంతరే కలియుగే ప్రథమపాదే జంబూద్వీపే భారతవర్షే భరతఖండే శకాబ్దే మేరోః దక్షిణే పార్శ్వే అస్మిన్నే వర్తమానే వ్యావహారిక శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే అస్య దేవదేవస్య భగవతో నారాయణస్య శ్రియఃపతేః పురుషోత్తమస్య శ్రీభూమి నీలా సమేతస్య శ్రీ శ్రీనివాసస్వామినః కళ్యాణోత్సవం కర్మాంగం మమ. గృహస్థులు వారి యొక్క గోత్రాన్ని మనసులో స్మరించుకోండి. వారి పేరు, ధర్మపత్ని పేరు, కుటుంబ సభ్యుల పేర్లు, అందరి పేర్లు మనసులో స్మరించుకుంటూ వారి వారి కోరికలని, ప్రార్థనని స్వామివారికి విన్నవించుకోవాల్సింది. సహ కుటుంబానాం సహ పరివారాణాం సహ బాంధవానాం క్షేమస్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయు ఆరోగ్య ఐశ్వర్యాణం అభివృద్ధ్యర్థం ఉత్తరోత్తర కైంకర్యాణం అభివృద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాసస్వామి కరుణ కటాక్ష వీక్షణ పరిపూర్ణ సిద్ధ్యర్థం లోకక్షేమార్థం కళ్యాణోత్సవం ఆచార్యముఖేన అహంకారయిష్యే. సర్వం శ్రీనివాసార్పణమస్తు.
पूर्णं शास्त्रकल्लोलसङ्कुलं विष्णुभक्तिदकं शुद्धं वन्दे श्रीघनोन्नवं प्राणानायम्याम् ॐ भुवः ॐ स्वः ॐ माः ॐ जनः ॐ तपः ॐ सत्यम् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ आपो ज्योतिरसामृतं ब्रह्म भूर्भवस्वरम् अस्यां शुभदो सुदेवदेवस्वतो नारायणस्य श्रेयपुदेवशोत्तमस्य श्रीभूनीलासमेतस्य श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिपरिसनादि सर्वावृत्तन्त्रमशुद्धतं शान्तत्थं स पुण्यावाचकर्मकरिष्यन् आदिर्विज्ञानसमाप्यर्थं विश्वक्सेनाराधनं तदङ्गनवत्तेन करकाराधनं करिष्ये ओम धारा सप्तश्रमान् शेषु सरस्वरस्वरभूर्देषु अपोबृह्णन् प्रतिपादिष्ये गृहामृतां सर्वं शर्मा इदमावस्वा शुद्धमा शान्ता शान्तमा शुभा शुद्धमा पूता पूतमा पुण्या पुण्यतमा मेध्या मेध्यतमा अमृतां तरसाः पूता ब्रह्म पवित्रेण पूता सूर्य सरस्वती आपो वायुं सर्वं विश्वाभूतान्यापः प्राणावापः पशवापो नमापो सम्राडापो विराडापः स्वराडापः छन्दागुष्यापो ज्योतिगुष्यापो यजुगुष्यापः सत्यमाप सर्वा देवतापो भूर्भस्वरापो अस्मिन् कुम्भे गंगा सिद्धिरावाहयामि यते शतंबरणे सहस्रं ज्ञाः पाण्डविदाः पुत्रा तेभ्यो नन्दर्शितोद विष्णुर् विश्वे देवांशतमतस्स्या वरुणमावाहयामि बृहस्मावाहयामि रक्ताम्बरमावाहयामि हरस्मृवावाहयामि वरुणाय नमः वरुणस्येदमासनं वरुणाय नमः इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाचमनं समर्पयामि यते प्रदस्त्रत्रयाभरणवेदोष्वन्ददौदिबालङ्कारार्थाः इमे अक्षताः सर्वोपचाराः सर्वतीर्थजलं पुण्यं पावनं सर्वकारणं विष्णुपादोद्धं श्रुतं सर्वमङ्गलदायिना करिष्यमाणसकर्मणा निरुध्यानुसमाप्यर्थं विश्वक्सेनाराधनं करिष्ये विश्वक्सेनं दर्बाहुं शङ्खचक्रसमन्वितं जयापतिं शृङ्गेतं शोष्पर्दवाहनं पूर्वाषाढोध्वान्त्यं दक्षिणामुखमच्चेत् आग्नेयोऽस्माद्दामेत्वाश्वेदात्तं यथोत्सम्भवः वैराजन्ते सुतनिधत्तां प्रेष्यामि दिशावदानामनादि यामे स्थान्तां भूः पद्मागारमण्डले विश्वक्सेनमावाहयामि शान्तमावाहयामि हरमावाहयामि अमितमावाहयामि तत्पत्नीं सूत्रतीमावाहयामि वामेज्यामावाहयामि तत्पत्नीस्य विश्वक्सेनस्येदमासनं विश्वक्सेनाय नमः इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाचमनं समर्पयामि एते प्लदस्त्रत्र्याभरणोपेतपुष्पन्दोदिबालङ्गारार्थाः इमे अक्षताः सर्वापचाराः विश्वक्सेनस्मदा राजा भगवान् सर्गमणा तस्मान्यानुभास्यता कर्मणान् विज्ञान्ते आरम्भे कर्मणान् पुष्टे विज्ञानान् प्रसमाप्य च कुर्यात् सर्वभारतसक्सेन सुपूजनं भगवद्भिरज्ञातः पुण्यां वाचयिष्ये ओं वाच्यतां सुपुण्याहं करोमि गुरुश्वास्तप्रोक्षतमस्तु प्रजापति प्रेतां भगवान् प्रजापति शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापान् शाम्यन्तु वायुदेः शुभानि वर्धन्तां शुभानि शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापान् शाम्यन्तु वायुदेः शुभानि वर्धन्तां शुभानि शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापान् शाम्यन्तु वायुदेः शुभानि वर्धन्तां शुभानि ओं मतो देवाहुन्दरदौष्णुचक्रमे पृथिव्या सप्तधामभिः इदं विष्णुचक्रमे त्रेधानि देवतं समूढमस्य वागुंसरे त्रीणि पदाब्जक्रमे विष्णुर्गपादाभ्यः ततो धर्माणि धारयन्ने विष्णोः कर्माणि वसुदेवतावृतानि वसुसे इन्द्रस्य जसखा तद्विष्णोः परमं पदं सदा प्रसंस्वरयः दिवि वचक्षुरा तदं तद्विप्रासो वन्यवोचार्ध्रुवागं तत्सविन्दते विष्णोर्जत्परमं पदं द्रविणोदा द्रविणशस्त्रस्य द्रविणोदा सरस्य प्रेगं सदे द्रविणोदा वीरविदुषण्णो द्रविणोधारास्ते दीर्घमायुः यत्पुण्यं नक्षत्रं तद्वत्करुतोपविशं यदा वै सूर्योदयति यत् नक्षत्रण्येति यावत् तत्सूर्यः गच्छेति यत्तदिहन्यं पश्येति तावत् कृत्यत्कारी स्यात् पुण्याः यवकुरुते अद्वरोक्तनिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपदिपरिस्नाश्रोत्तन्त्रप्रशुद्धत्तं शान्तत्वं सपुण्यावाचमणि पुण्यां ब्रन्त्वाः ब्रन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु करुणा पुण्यां ब्रन्त्वाः ब्रन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु करुणा पुण्यां ब्रन्त्वाः ब्रन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु स्वस्तिरिन्द्रो दस्वास्तुनः पूषा श्वेदाः स्वस्तिनस्तार्क्ष्वरिष्णेमि स्वस्तिनः बृहस्पतिर्ददातु ओं भूतिवरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिपरिस्नाश्रोत्तन्त्रप्रशुद्धत्तं शान्तत्वं सपुण्यावाचमणि स्वस्तिं ब्रन्त्वाः ब्रन्तु कर्मणे स्वस्ति कर्मण स्वस्तिं ब्रन्त्वाः ब्रन्तु कर्मणे स्वस्ति कर्मणा स्वस्तिं ब्रन्त्वाः ब्रन्तु कर्मणे स्वस्ति ध्यास्मव्येनं संसद्य मित्रं देवं मित्रधेयन्नोऽस्तु अनुराधान् हविषा वर्धयन्तः शतञ्जीवें सदस्वीराः ओं भूतिवरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिपरिस्नाश्रोत्तन्त्रप्रशुद्धत्तं शान्तत्वं सपुण्यावाचमणि वृद्धिं ब्रन्त्वाः ब्रन्तु कर्मरुद्धतां कर्मवृद्धिं ब्रन्त्वाः ब्रन्तु कर्मरुद्धतां कर्मणा वृद्धिं ब्रन्त्वाः ब्रन्तु कर्मरुद्धतां वृद्धिः समृद्धिः पुण्या समृद्धिः आपोहिष्टामयोभोस्थान ऊर्जेदादनां महेरणाय चक्षुषे योपस्पदमानसस्तस्य भाजे तेनावस्तीर्यमात्रा तस्मार्गमापो शिक्ष्या जिनुधा अपो जिनेथा जनः हिरण्यवर्णास्यः पावकायाः जातः कस्यभोजाः सुन्दरः
अग्निया गर्भं दद्रे भवन्तु या सागं राजावृणो याति मध्ये सत्यान्तदेवपसञ्जनानां मदश्चुजश्चुजाः पावकास्तान् आपसगुस्य न भवन्तु या सा अन्त्यपादुगुणन्तपक्षय्यान्तरिक्षे बोधा भवन्ति याः पृथिवीम्बे सोन्दन्तशुक्रास्तान् आपसगुस्य न भवन्तु शिवेन माचक्षदापसदापस्व्यातनवापुष्पदत्र्यं मे सर्वागम् अग्निगं रप्सदा वैवो मयि वच्चो बलमो झुनिदत्ता पवमानस्वर्जिनः पवित्रेण विदर्शिणी यः पोता सवनात्मा पणन्तमा देवजनाः पणन्तमनवोधिया पणन्त विश्वायवः जातवेदः पवित्रवते पवित्रेण पुनाहिमा शुक्रेण देवदिद्यते अग्ने कृत्वा कदुम्रणु येन देवाः पवित्रेण आत्मानं पणते सः तेन सहस्रधारेण पावमान्यः पणन्तवाम् प्राजापत्यं पवित्रं शतोद्यां गंहिरण्यं तेन ब्रह्मपिता वयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्सुनीते सहमाप्नातु सोमस्वस्त्यावरुणसमीक्षा यमो राजा प्रमणाभ्यः पुनात्मा जातवेदा मूर्जयन्त्वाप्नातु तच्छंयोरावृणीमहे गाते यज्ञाय गाते यज्ञपते दैव्येः स्वस्तिरस्तनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं च गातभेषजं षण्णोस्तपदे षण्चतुष्पदे ॐ शान्तिः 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 प्राच्याहान्दिदेवार्तुजा मार्जयन्तां दक्षिणायां दिश्मासाः पितरा मार्जयन्तां प्रदीक्षां दिशग्रहाः पशुवा मार्जयन्ताम् उदीच्चां दिशा भोषदेव वनस्पतयः मार्जयन्ताम् ऊर्ध्वायाः मिति यज्ञसंवत्सरो यज्ञपतिर्मार्जयन्ताम् अथो धराधरे नागेभ्यो मार्जयन्ताम् अनोरणीयान् महतो महीयानात्मा गुहायां नितोष्यन्तोः समः कदं वत्सद्वीतशोको धातुप्रसादान् महिमानमीशम् वास्तवस्पदे प्रजानीः स्वान् स्वावेशानुमेव भवानः यत्ते महे प्रजन्नोषश्वशने तद्पदे षण्चतुष्पदे वास्तवस्पदे शक्मया सुखं सदा ते सक्षेमे शरण्या गातमत्याः आवक्षेमुदयोगे वृण्णो यूयं पादस्वस्थभिस्सुदानः अमीवः वास्तवस्पदे विश्वारूपाण्याभिषन् सखा सेवयेदनः अनोरणीयान् महत्वमहीयानात्मा गुहायानि तोऽस्यन्तोः तमः कृतं वत्सति वीतशोको धातुप्रसादाहान् महिमानमीशं सप्ताः प्राणाः प्रवन् सप्ताः सप्ताच्यः समितः सप्तजिह्वाः सप्त इमे लोकाय चरन्ति प्राणा गुहास्यां निहिताः सप्त सप्ताम् वर्णान्मा सक्सेनान्मः पुनः पाद्याचं समर्पयामि वर्णान्मा सक्सेनान्ता भासा गुणभारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सुवर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च
श्रेष्ठायां अस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं प्रतिसरदेवतापूजां च करिष्ये ओम षण्णो धत्तां दुसर्जत्तां स्वयं परिक्रेम तें ताया नागराजमावाहयामि सहस्रशेषमावाहयामि शेषमावाहयामि अनन्तमावाहयामि प्रतिदेवताभ्यो नमः इदमासनम् इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाच्यं समर्पयामि सर्वोपचारार्थम् अक्षतान् समर्पयामि हरिः ओम स्वस्ति नः वेदांशुनाभगः स्वस्ति देवेन्द्रनर्मणः स्वस्ति पूषामसरोदातनः स्वस्ति द्यावाः पृथिवी सुचेतनाः स्वस्तेः वायुपब्राह्मणे सोमं स्वस्ति भुवनस्य स्पतिः बृहस्पतिं सर्वगणं स्वस्ते स्वस्ते आदित्यासोः वन्दनः विश्वेः देवानोः अद्या स्वस्ते वैश्वानरो वसरज्ञः स्वस्ते देवाः वन्त्रिभुवः स्वस्ते स्वस्ति नः रुद्रः पात्वमसः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति पथ्येरेवती स्वस्ति नीन्द्रश्च अग्निश्च स्वस्ति नः इदे कृधि स्वस्ति पन्थामनुचरेम सूर्या चन्द्रमसामिव पुनः जानता संगमे महि स्वस्ते नन्तार्क्षमरिष्टनेमिं महद्भूतं वायसं देवतानाम् असुरघ्नमिन्द्रासकं समत्सु बृहद्यसोनाववारुहेम अम्हों च माङ्गिरा सञ्जयञ्च स्वस्त्यात्रेयं मनसा च दारक्षं प्रेतपाणिशरणं प्रपद्ये स्वस्ं बाधे स्वयन्नोऽस्तु शुभगं शुभम्
आघार होम कर्म ऋषि ओम ये तन्विंद्रम स्वाहां शुद्धं शुद्धेन सामनाः शुद्धैरुक्तैर्वाह रुद्धांशं शुद्धाशीर्वान् मुक्तु मयि देवा द्रविणमाजन्ता मय्याशिरस्तु मयि देवहूति देव्यावतारमचन्तु पूर्वैरिष्टास्याम धन्वाद्वीराः मह्ये जन्तव्यान् हव्यागोत्सत्यामनुसमेऽस्तु ये नामान्याहं कथमच्चिन्नानि भोजदामि उत्थन्यमानमस्यामि अध्यां पावनानि प्रदश्चन्ना माता बुद्धिवेदाकसादा यातवेदा भुवनश्रेता आदित्येन मन्यस्वा नुतेन मन्यस्वा सरस्तेन मन्यस्वा देवसवितः प्रसुवा ब्रह्मजज्ञानम् आदित्येन मन्यस्वा नुतेन मन्यस्वा सरस्तेन मन्यस्वा देवसवितः प्रसुवा ब्रह्मजज्ञानं ब्रह्मसाध्वीमस्त्रच वेनाभः सबुद्ध्यात्मासविष्टासश्चानुमतस्व ब्रह्माण्डमावाहयामि भ्रातमावाहयामि पितामहमावाहयामि हिरण्यगर्भमावाहयामि ब्रह्मस्येदमासनं सोमोधेनुं सोमरुन्तमासं सोमवीरं कर्मणिं दातु साधन्यं तिकं सभे मित्रश्रणं मेधा तस्मै सोमावाहयामि ज्ञानमावाहयामि इन्दमावाहयामि चन्द्रमावाहयामि ओम भूर्भुवस्वश्चन्द्रमावाहयामि सोमस्येदमासनं ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावध्यत्तन्नागसुष्टेजमानोऽस्तु सप्तर्षीणागं सुदां मित्रलगस्तत्रिवं यज्ञमिषमांशतेहि ओम प्रोक्ष सोमप्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावध्यत्तन्नागसुष्टेजमानोऽस्तु सप्तर्षीणागं सुदां मित्रलगस्तत्रिवं यज्ञं यजमानंशदेहि ओम प्रोक्ष पवित्रेस्त वैष्णव्येस्त यज्ञेस्त वायुभूतेस्त विष्णुर्मनसा भूतेस्त यज्ञस्य पावनेस्तः परशुरस्य पवित्रेस्त वैष्णव्यो देवसविता प्रसपनात्छिद्रेण पवित्रेण वसोत् सूर्यस्तरस्मिरापो देवीरग्रे पवग्रे भुवग्रिं यज्ञं नेताग्रे यज्ञमत्यन्दत्तष्माणीन्द्रौन्ते रुद्रतूर्ये योजमिन्द्रनिध्वं ततूर्ये प्रोक्षदास्ता विष्णवे नमः विष्णोस्तुभोति देवेभ्यः विष्णुस्तुभोति श्रुतासि घृतासि ध्रुवासि तारणासि वानस्पत्यो देवेभ्यः सन्दस्व ब्रह्मण्डपः प्रणेष्यामि यजमानवातमिच्छा प्रणयज्ञं देवतावध्यतन्नागसुष्टेजमानोऽस्तु सप्तर्षीणागं सुतां मित्रलगस्तत्रिवं यज्ञं यजमानशदेहि ओम प्रणय सोमापः प्रणेष्यामि यजमानवातमिच्छा प्रणयज्ञं देवतावध्यतन्नागसुष्टेजमानोऽस्तु सप्तर्षीणागं सुतां मित्रलगस्तत्रिवं यज्ञं यजमानशदेहि ओम प्रणय दक्षप्रदा ब्राह्मण तीर्थेन प्रजापतिमावाहयं ब्रह्माण्डमावाहयं इंद्रमावाहयं अग्निमावाहयं सोममावाहयं अग्निमावाहयं सोममावाहयं अग्नि सोममावाहयामि प्रजापतिमावाहयं ब्रह्माण्डमावाहयं इंद्रमावाहयं ओम श्री महाविष्णुमावाहयामि बृहस्पतिमावाहयामि मित्रमावाहयं मरणमावाहयं आदित्यानावाहयं विष्णुमावाहयामि पूषणमावाहयं कक्षमावाहयामि कक्षदेव सोममावाहयामि औपासनयज्ञमावाहयामि यज्ञदेव विश्वान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आज्यभागे प्रजापतिष्ठनरपामि इंद्राष्टनपामि अग्नेष्टनपामि सोमाष्टनपामि अग्नेष्टनपामि सोमाष्टनपामि अग्नि सोमाभ्याण्डष्टनपामि प्रजापतिष्ठनपामि ब्रह्मणेष्टनपामि इंद्राष्टनपामि वसुभ्योष्टनपामि मरुद्भ्योष्टनपामि रुद्रेभ्योष्टनपामि अपोपस्पृश्य ओम श्री महाविष्णुवेष्टनपामि मित्राष्टनपामि वरुणाष्टनपामि आदित्येभ्योष्टनपामि अस्यभ्याण्डष्टनपामि पूष्णेष्टनपामि कक्षाष्टनपामि कक्षदेव सोमाष्टनपामि यज्ञदिष्वेभ्यो देवेभ्योष्टनपामि आद्यन्त्रप्रतिश्रयामि शरन्त्रप्रतिश्रयामि अग्ने ज्योतिषि समित सस्वाह अमृतमस्वारणुषि अंततमृक्षांतरधारादयः प्रतिष्ठा प्रतिष्ठारादयः चिक्विस्वाम्ना त्वचिद्रेण पवित्रेण वसो सूर्य सरस्वती स्वाहा वाक्पतिस्वाम्ना त्वचिद्रेण पवित्रेण त्वचिद्रेण पवित्रेण वसो सूर्य सरस्वती स्वाहा मूलाग्राभ्यां पुष्पश्वेत्वा अध्यक्ष अक्षतादितर्भिर्मान्ये जित्यादिनसुल्लेकाच शतञ्च सहस्रञ्च आयुधञ्च नीतञ्च प्रेतञ्च अर्धनञ्च निर्धनञ्च समुद्राक्षं दिनवत्सन्तु यमान्मः निरुद्येन्मः वरुणान्मः वायवेन्मः कुबेरान्मः ईशानान्मः ब्रह्मणेन्मः सोमान्मः अग्नेन्मः जातवेसेन्मः सोहसेन्मः अवरप्रसेन्मः पञ्चरासेन्मः विषत्प्रेन्मः वैश्वानरान्मः अग्निपुरुषान्मः अवितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्तेन मन्यस्व देवतपस्वा षष्ठशतसहस्राणि तमक्षमर्भदमानया ऐन्द्यत्मा आत्मा जातवेदस्तेन यद्वत्सवद्य जयद्वद्यजास्मान् प्रियापशुब्रह्मोत्सेनान् नाद्येन समेध्य अस्मिन् औपासनान्युण्य ब्रह्मन् संस्थम् आदासे आधस्वा समेध्य स्वाहा वायुव्यादाग्नेयान्तं प्रजापते स्वाहा
निरित्यादेशानान्तम् इन्द्राय स्वाहा अग्नेय स्वाहा सोमाय स्वाहा अग्निशोमाभ्याग स्वाहा प्रजापतये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इंद्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुद्भ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा ओम श्री महाविष्णुवे स्वाहा बृहस्पतये स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा अश्विभ्याग स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा कक्षदेवत सोमाय स्वाहा उपासनेज्ञाय स्वाहा यज्ञदिष्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सरदेवेभ्य स्वाहा द्रव्याभिगार्या धर्म सावित्र्याग्रेत्वा व्यातिर्ज्योति ओम भू स्वाहा ओम भू स्वाहा ओम भो स्वाहा ओम स्व स्वाहा ओम भूर्भो स्व स्वाहा इदेन मुखस्थाः नमतेन मुखस्थाः स्वस्तेन मुखस्थाः देवसवितप्रासावीः ओम भूः अतिपुरोक्तष्टायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गम् आघार होम अन्ते सर्वमन्त्रपर्यातरणात् प्रास्तात् समतो देवादिवैष्णवं मोक्षे ऐतेन मन्यस्वा अन्वतेन मन्यस्वा सरस्तेन मन्यस्वा देवसवितप्रसवा ओम मतो देवाहुन्तरतो विष्णुचक्रमे पृथिव्या सप्तधां विस्वाहा इदं विष्णुचक्रमे त्रयधानि देवतं समूढमस्वागं श्रेय स्वाहा त्रीणि पदाब्जक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्मान् धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि पश्यतो प्रधानपस्ति इन्द्रस्य च सखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदा प्रसंसूर्यः दिव्यवचक्षरादग् स्वाहा तद्विप्रासो वन्यमोजार्धभागं दत्सविन्दते विष्णोर्यत्परमं पदग् स्वाहा ओम भू स्वाहा ओम भो स्वाहा ओम स्व स्वाहा ओम भूर्भो स्व स्वाहा ऐतेन मुखस्थाः नमतेन मुखस्थाः सरस्वतेन मुखस्थाः देवसवितप्रासावीः దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే కన్నుల నిద్దురదేరా గక్కన మేలుకొని ఉన్నతి మొకాలు చూచేరొకరొకరు కన్నుల నిద్దురదీరా గక్కన మేలుకొని ఉన్నతి ముఖాలు చూచిరొకరొకరు పన్నీరందియరే పావడలు నందియరే పన్నీరందియరే పావడలు నందియరే గన్నన కాళాంజి దగ్గర బట్టరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పువ్వుల దండలు తీసి పువ్వులీయరే నగవులు నగుకొంటా నంటున లేచి కూచుండి ఒగి కురులు దిద్దేరు ఒకరొకరు నగవులు నగుకుంటా నంటున లేచి కూచుండి పొగి కురులు దిద్దేరు ఒకరొకరు గగనత్తాలు చూపరి తతితో బాగాలీయరే గగనత్తాలు చూపరి తతితో బాగాలీయరే మొగరు దేర
కస్తూరి ఉండనీయరే దేవుడు దేవియునదే తెరదీయరే పూల దండలు తీసి పూలీయరే సమస్త వేదార్థ విదే విఘ్నతే నమః హృదస్మృతి పూర్ణం శాస్త్రకల్లోల సంకులం విష్ణుభక్తిదకం శుద్ధం వందే శ్రీవిఘ్నోర్ణవం అథ భగవతో మహాపురుషస్య శ్రీమదాది నారాయణస్య అచింత్యాపరుశక్త్యా భ్రియమాణస్య మహాజలౌఘస్య మధ్యే పరిభ్రమణానాం అనేకకోటి బ్రహ్మాండానాం ఏకతమే పృథివ్యప్తేజ వాయువాకాశాహంకారమదవ్యక్తాఖ్య సప్తవర్ణీరావృతే అస్మిన్ మాది బ్రహ్మాండే ఆధారశక్తి శ్రీవరాహ గుర్మానందాష్టదిగురోపరి ప్రతిష్ఠితానాం అతల వితల సుతల నితల ప్రతల మహాతల సాతల తలాతల సప్తపాతాళాక్ష సప్తలోకానాం ఊర్ధ్వభాగే భూలోక భోర్లోక స్వర్లోక మహర్లోక జనోలోక తపోలోక సప్తలోకాఖ్య షల్లోకానాం అధోభాగే మహానాళాయమానస్య మణిరాజస్య శేషస్య సహస్రఫణామణిమండలమండితే ఐరావత పుండరీక వామన కుముదాంజన పుష్పదంత సార్వభౌమ సుప్రదీకాఖ్య అష్టదిగ్దండి శుండాదండోత్తంబితే అమరావతి తేజోవతి సంయమని రక్షావతి సింధమతి గంధవత్తలగావతి యశోవతి ఇత్యష్టదేవరీ విరాజితే ఇంద్ర అగ్నియమనిరుతి వరుణ వాయుకుబేరీషాణాఖ్య అష్టలోక బాలక పరిపాలితే లోకాలోక జలవలైతే లవణేక్షుసురా సర్పిదతి క్షీరశుద్ధాదకాఖ్య సప్తాన్నవపరివృతే జంబూప్లక్షకుచక్రవంచస్సాగసాన్మణి పుష్కరాకాఖ్య సప్తద్వీపద్వీపతే మాహేంద్రమలయ సహ్యాదృక్తమదృక్తమద్వింద్యపర్యాత్రాఖ్య సప్తకుల పర్వత విరాజితే భారత కింపురుషహారీళావతభద్రాశ్వకేతకమాలకరమణక గురువర్షాఖ్య నవర్షాణాం మధ్యే భరతవర్షే మహాసరోరహాకార పంచాశత్కోటి యోజన విస్తీర్ణ భూమండలే లక్షయోజన విస్తీర్ణ జంబోద్వీపే దండకారణ్యే ప్రజాపతి క్షేత్రే కర్మభూమౌ అవంతి కురుక్షేత్రాది సమభూమధ్యరేఖాయాః పూర్వదిగ్భాగే శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే మమ అనేక జన్మసు హే జన్మని చ ఏతక్షణపర్యంతం బాల్య యౌవన కౌమారవార్ధికేషు రహసి ప్రకాశే చ ఆవృత్త అనావృత్త మహాపాతకాది సమస్త దురితక్షయార్థం దశపూర్వేషాం దశాపరేషాం మత్వంశానాం మాతృవంశానాం సర్వేషాం పితॄణాం కుంభీభాగలోహితదామా సంఘాతవకాలసూత్రాది విదేభ్యో మహాఘోరేభ్యో నరకేభ్యః उत्तीर्यातले सुरमण्डपर्यन्तं कृतराशेर्वर्ष सहस्रावसाने एकैकतलापकृष्णक्रमेण सर्वराष्ट्रपकृतसंविधकाले श्रीहरिलोके निवासिद्ध्यर्थं त्रिगुणीकृत अग्निष्ठामद्रात्ताप्तोर्यां शान्तमनवाजपेयपौण्डरीकाश्वमेधादि शतक्रपुण्यफलावाप्त्यर्थम् आमोद प्रमोद सम्मोद वैकुण्ठाख्यलोकेषु सालोक्य सारूप्य सामीप्य सायुज्य चतुर्विधमोक्षफलसिद्ध्यर्थं परव्यूहान्तर्याम्यर्चावतारस्वरूपरुणैः भृग्वादिभिर्मन्वादिभिर्दिव्यवशिष्टादिभक्तगृह कन्यादानकल्पोक्त कन्यादान महादानं करिष्ये अस्य श्रीमदादि नारायणस्य अनेककोटि ब्रह्माण्ड नायकस्य अनंत कल्याण गुणगण गांभीर्यस्य दिव्यमंगल विग्रहस्य शंखचक्र गदा पद्मांकित कोटि सूर्य प्रकाशकस्य श्रीमतो वैकुंठ नायकस्य श्रीमद्वैखानस आगमोक्त प्रकारेण आंगिरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयार्षेय प्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य परव्यूहवन्तर्यामि अर्चावतार रूपस्य श्री महाविष्णोः परब्रह्मणोर्नप्त्रे आंगिरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयार्षेय प्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य जगत्कारणभूतस्य मूलप्रकृति स्वकीयमानस्य त्रिगुणात्मकस्य गुणत्रय कर्मणो ख्यातिवशादि उत्पत्ति स्थिते कारणभूतस्य श्री महाविष्णोः परवासुदेव शर्मणः पौत्राय आंगीरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयार्षेय प्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य समस्त देवतागण निकुट मकुट मणिगण विजृंभित पादारविन्दस्य श्री महाविष्णोः आदिनारायण शर्मणः पुत्राय आंगीरस बारहस्पत्य भारद्वाज त्रयार्षेय प्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवाय भक्तलोक परिपालनाय किरीटहार केयूर दिव्याभरण भूषिताय कौस्तुभालंकृताय दिव्य पीतांबरधराय निजावताराय स्वर्ण गरुडाहनारूढ़ाय अचिंत दिव्याद्भुत नित्य यौवन स्वाभाव लावण्य तेजो रत्नाकराय अखिल शाखाध्यायिनो श्रवण नक्षत्रे मकर रासु जाताय
ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸ್ವಾಮಿ ಪರಬ್ರಹ್ಮಣೇ ವರಾಯ. ಋಗ್ಯಜುಸ್ಸಾಮಧರ್ವಣ ಸಕಲ ವೇದಾಧ್ಯಾಯಿನೀಂ ಭಾರ್ಗವಚ್ಚವಣ ಪ್ರವಾಣ ಔರ್ವ ವೈದುಲ ಪಂಚಾರ್ಷೇ ಪ್ರರಾಣಿತ ಭಾರ್ಗವಸಗೋತ್ರೋದ್ಭವೀಂ ಸರ್ವಾಲಂಕಾರವತೀಂ ಸುರಾಂಗಣ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದಾಂ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ವಕ್ಷಸ್ಥಲ ನಿವಾಸಿನೀಂ ಅನಂತಗುಣಾತ್ಕಾಂ ಭೃಗೋ ಸಂಕಲ್ಪನೀಯಾಂ ಭಾರ್ಗವೀಂ ಉತ್ತರ ಫಲ್ಗುನಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಕನ್ಯಾರಾಸು ಜಾತಾಯಾಂ ಶ್ರೀ ಶ್ರೀದೇವಿ ನಾಮ್ನೀಂ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ಋಣೀದ್ವಮೇ ದಾಸ್ಯಾಮಿ. ಋಗ್ಯಜುಸ್ಸಾಮಧರ್ಮಣ ಸಕಲ ವೇದಾಧ್ಯಾಯಿನೀಂ ಕಾಶ್ಯಪಾವತ್ಸಾರಣೆ ಧ್ರುವತ್ರಯಾರ್ಷೇ ಪ್ರರಾಣಿತ ಕಾಶ್ಯಪಗೋತ್ರೋದ್ಭವೀಂ ಸರ್ವಾಲಂಕಾರವತೀಂ ಸುರಾಂಗಣ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದಾಂ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಅತ್ಯಂತ ಮನೋಹರೀಂ ಕಶ್ಯಪ ಪ್ರಜಾಪತೇಃ ಸಂಕಲ್ಪನೀಯಾಂ ಕಾಶ್ಯಪೀಂ ರೇವತಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಮೀನರಾಸು ಜಾತಾಯಾಂ ಶ್ರೀ ಭೂದೇವಿ ನಾಮ್ನೀಂ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ಋಣೀದ್ವಮೇ ದಾಸ್ಯಾಮಿ. ಕನ್ಯಾಂ ಕನಕಸಂಪನ್ನಾಂ ಕನಕಾಭರಣೇರುತಾಂ ದಾಸ್ಯಾಂ ವಿಷ್ಣುವೇ ತುಭ್ಯಂ ಬ್ರಹ್ಮಲೋಕಂಜೀರ್ಷ್ಯಾ ಸಾಲಂಕೃತಾಂ ಮಾಂ ಸಾಧ್ವೀಂ ಸುಶೀಲಾಯ ಸುಮೇಧಸೇ ಪ್ರೇತೋಹಂ ಪ್ರೇಕ್ಷಾಮಿ ಸರ್ವಕಾಮ್ಯಾರ್ಥಸಿದ್ಧಯೇ. ವಿಶ್ವಂಭರಾ ವಿಶ್ವರೂಪಾ ಸಾದ್ಗುಣ್ಯ ಸರ್ವದೇವತಾಃ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ಪ್ರದಾಸ್ಯಾಮಿ ಪ್ರೀಣಾತು ಕಮಲಾಪತಿಃ. ಕನ್ಯಾದಾನಸೂಕ್ತೋऽಸ್ತಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣन्तु ಸುಮುಹೂರ್ತೋऽस्तु. कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। आनन्दतीर्थवरदे दानवारण्यपावके ज्ञानदायिनि सर्वेशे श्रीनिवासेस्तु मे मनः। हरे श्रीनिवास। अखिलांडकोटि ब्रह्मांड नायक देवदेवोत्तम देवता सार्वभौम कलियुग प्रत्यक्ष दैव ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಕ್ಷೇತ್ರ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರ ಭೂವೈಕುಂಠವೆಂದೇ ಪ್ರಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಪಡೆದಿರುವಂತಹ ಕ್ಷೇತ್ರ. ಆ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಜಗದೊಡೆಯ ಅನೇಕ ಭಕ್ತರನ್ನು ತನ್ನ ಸನ್ನಿಧಾನಕ್ಕೆ ಬರಮಾಡಿಕೊಂಡು ಅವರಿಂದ ಲೋಕದಲ್ಲಿ ಎಲ್ಲರಲ್ಲಿಯೂ ಉತ್ಸಾಹ ಬರುವಂತೆ ಮಾಡ್ತಾ ಉಳಿದಂಥವರನ್ನು ಕೂಡ ಬರುವಂತೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ಎಲ್ಲರಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ವಿಶೇಷವಾದ ಪ್ರವೃತ್ತಿಯನ್ನು ಉಂಟು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾನೆ.
ಸಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿಸ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ಸಾಧನ ಶರೀರವನ್ನು ಕೊಡುವುದೊಂದೇ ಅಲ್ಲ, ಅದರೊಂದಿಗೆ ಸಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿಸುತ್ತಾ ವ್ಯಕ್ತಿಯನ್ನು ತನ್ನೆಡೆಗೆ ಬರಮಾಡಿಕೊಂಡು ಅನುಗ್ರಹಿಸ್ತಾ ಇರುವಂತಹದ್ದು. ಯಮೇವೇ ಶವೃಣತೆ ತೇನ ಲಭ್ಯ ತಸ್ಯೈಷ ಆತ್ಮ ವಿವೃಣತೆ ತನೂಂ ಸ್ವಾಂ. ತನ್ನ ಜ್ಞಾನವನ್ನು ಕೂಡ ನೀಡ್ತಾ ಇದ್ದಾನೆ, ತನ್ನ ಮಹಿಮೆಯನ್ನು ತಿಳಿಸಿಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ಅಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಂದ ವಿವಾಹ ಮಹೋತ್ಸವ, ಅದರಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಮಂಗಳಕರವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವ ಘಟ್ಟವನ್ನು ಈಗ ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅತ್ಯಂತ ಉತ್ಸಾಹದಿಂದ ಭಕ್ತರು ಬಹಳ ಆನಂದದಿಂದ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಪಾಲ್ಗೊಂಡಂತಹ ಭಕ್ತರು ಏನಿದ್ದಾರೆ ಅವರು ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರವರಿಂದ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿ ತದನಂತರ ಸ್ಥಳ ಶುದ್ಧಿ, ವಾತಾವರಣ ಶುದ್ಧಿ, ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿಗಾಗಿ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆಯನ್ನು ಆರಂಭಿಸಿರುವಂತಹದ್ದು. ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆಯ ನಂತರ ವಿವಾಹ ವೇದಿಕೆ ಎಡಮೂಲೆಯಲ್ಲೊಂದು ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆ, ಆ ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆಯ ಮೇಲೆ 5 ಮಣ್ಣಿನ ಪಾತ್ರೆಗಳನ್ನಿರಿಸಿ ನವಧಾನ್ಯಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಪತ್ರ ಪುಷ್ಪ ಫಲತೋಯಾದಿಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸುತ್ತಾ ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಸ್ವಾಮಿಗೆ ಸದ್ಯೋ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿರತಕ್ಕಂಥದ್ದು. ಅದಾದ ನಂತರ ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ, ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೆ ಕಂಕಣ ಧಾರಣೆಯನ್ನು ಮಾಡಿಸಿರುವಂತಹದ್ದು. ಕಟ್ಟಕಡೆಯಲ್ಲಿ ದೀಕ್ಷಾ ವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದಂತಹ ಅರ್ಚಕರ ಬಲಗೈಗೂ ಕೂಡ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿದ ದೃಶ್ಯವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸಿದ್ದೇವೆ. ಅದಾದ ನಂತರ 33 ಕೋಟಿ ದೇವತೆಗಳ ಪ್ರತಿನಿಧಿಯಾಗಿ ಅಗ್ನಿಕುಂಡದಲ್ಲಿ ಅಗ್ನಿಯ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡಿ, ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯ ನಂತರ ಸ್ವಾಮಿಗೆ ಮಧುಪರ್ಕ ನಿವೇದನೆ, ತೆರೆಯ ಮರೆಯಲ್ಲಿ ಹಾಲು, ಜೇನು, ಮೊಸರು ಮುಂತಾದವುಗಳನ್ನು ನಿವೇದನೆ ಮಾಡತಕ್ಕಂತಹದ್ದನ್ನು ನೋಡಿದ್ದೇವೆ. ಅದಾದ ನಂತರ ನೂತನ ವಸ್ತ್ರದ ಸಮರ್ಪಣೆ, ಪೀತಾಂಬರಿ ಧಾರಿಯಾದಂತಹ ಶ್ರೀನಿವಾಸನಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿದ್ದು, ಹಾಗೆ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು ಕೂಡ ನೂತನ ಸೀರೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿದಂತಹ ದೃಶ್ಯ. ಅದಾದ ನಂತರ ಕನ್ಯಾದಾನದ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಮಹಾ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಉಚ್ಚರಿಸಿದ್ದಾರೆ. ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಗೋತ್ರ ಪರವರಾದಿಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಸ್ವಾಮಿಯ ವಂಶ ಪರಂಪರೆಯನ್ನು ವರ್ಣಿಸುತ್ತಾ ವಿಶೇಷವಾಗಿ ಸ್ವಾಮಿಯ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುವಂತಹದ್ದು. ಅದಾದ ನಂತರ ಇದು ಈಗ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ತೋರಿಸಿ ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಈ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣ ಮುಹೂರ್ತ ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಪ್ರಾರ್ಥಿಸುವಂತಹದ್ದು. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರಿ ಸುಮಂಗಳೀರ್ಯಂ ಮಧೋರಿಮಾಗುಂ ಸಮೇತ ಪಶ್ಯತ ಸೌಭಾಗ್ಯಮತ್ವೈ ದತ್ವಾ ಜಾತಸ್ತಂ ವಿಪರೇತನ ಶ್ರಿಯೇ ಜಾತ ಶ್ರಿಯ ಅನಿರ್ಯಾಯ ಶ್ರೀ ಅಂಬಜೋಚರದಭ್ಯೋ ದಾತಿ ಶ್ರೀ ಅಂಬಸಾನಾಮೃತತ್ತಮಾಯನ್ ಭವಂತಿ ಸತ್ಯಾ ಸಮಿಧಾಂ ದದ್ರೌ. ಶ್ರೀದೇವ್ಯೈ ನಮಃ. ರಕ್ಷಾಬಂಧನ ಸುಮೂರ್ತೋಸ್ತಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು. ಪ್ರಜಾಪತಿಸ್ತ್ವಮುಖಂ ರಾಜಾನಮಸೃಜತ ತಂತ್ರಯೋ ವೇದ ಅನ್ವಸೃಜ್ಯಂತ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುತ ಅಥ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರಿ ಸುಮಂಗಳೀರ್ಯಂ ಮಧೋರಿಮಾಗುಂ ಸಮೇತವಸ್ಯತ ಸೌಭಾಗ್ಯಮತ್ವೈ ದತ್ವಾ ಜಾಧಾಸ್ತಂ ವಿಪರೇತನ ಮೇದಿನಿ ದೇವಿ ವಸುಂಧರಾ ಸ್ಯಾತ್ ಸದಾ ದೇವಿ ವಾಸವೀ ಬ್ರಹ್ಮವರ್ಚಸಃ ಪಿತॄಣಾಂ ಶ್ರೋತ್ರಂಜಕ್ಷರ್ಮಣಃ ಭೂದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣ ಸಮೂರ್ತೋಸ್ತಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು ಸುಪ್ರತಿಷ್ಠಿತಮಸ್ತು. ఇతడు కడే సర్వేశ్వరుడు, ఇతడు కడే సర్వేశ్వరుడు, సీత కమలాక్షుడు శ్రీ వెంకటేశుడు.
పరమయోగులకు భావనిధానము అరయని రాదులకైశ్వర్యము పరమయోగులకు భావనిధానము అరయని రాదులకైశ్వర్యము దరి పగలేతల కౌగిట సౌఖ్యము దరి పగలేతల కౌగిట సౌఖ్యము సిరులు సెగటి శ్రీ వెంకటేశుడు ఇతడొకడే సర్వేశ్వరుడు సీతకమలాక్షుడు శ్రీ వెంకటేశుడు ఇతడొకడే సర్వేశ్వరుడు తగిలిన మునులకు తపము సత్ఫలము తగిలిన మునులకు తపము సత్ఫలము ముగురు వేల్పులకు మూలం ఇతడే మానవర్ణేహోత్రీం సమానాయు ప్రమోషే స్వాహ తన్నోగ్నేవరుణసిద్వాన్ దేవసేడవయాశిష్ఠాः యజుష్ఠో పండితమస్సోషిడానో విశ్వాద్వేషాగ్ం సుప్రముత్య స్వాహ అత్తన్నోగ్నేమో భవతి నేతిస్వాస్యావసవ్యుష్టౌ अवयक्षुणावर्णगमृणानोभिः मृडीकं सहोनयधि स्वाहा त्वमग्ने अयास्यासन् मनसायतः अयासन् हव्यमूषेयानो देहि बेशग् स्वाहा ॐ भूस्वाहा ॐ भूस्वाहा उगुं स्वस्वाहा ॐ भूर्भुवस्वस्वाहा तेन मुखस्थाः नमतेन मुखस्थाः सरस्वतेन नमखस्थाः देवसवितः प्रासावीः ॐ भूतिवरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं लाजहोमं होष्ये ऐतेन मन्यस्वा नमतेन मन्यस्वा सरस्तेन मन्यस्वा देवसवितः प्रसुवा इमां राजान्ति आज्यमभिगार्य इमां लाजानौपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यन्त संवरणां तदग्निरणमन्यताम् यन्नार्यब्रूते अग्नौ लाजानौपन्ति दीर्घायुरस्तरेवतिरेधन्ताम् ज्ञातयो मम स्वाहा उदायुषा स्वायुषोदोहदीनागमृथेनोत्तर्जन्यस्य शुष्मेणोदस्थामृतागम् अनु विश्वावदत्वया विजं धारावदन्यायव अतिगाहे महेद्विषः इमां लाजानौपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यन्तु संवरणां तदग्निरणमन्यताम् यन्नार्यब्रूते अग्नौ लाजानौपन्ति दीर्घायुरस्तरेवतिरेधन्ताम् ज्ञातयो मम स्वाहा उदायुषा स्वायुषोदोहदीनागमृथेनोत्तर्जन्यस्य शुष्मेणोदस्थामृतागम् अनु विश्वावदत्वया विजं धारावदन्यायव अतिगाहे महेद्विषः इमां लाजानौपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यन्तु संवरणां तदग्निरणमन्यताम् यन्नार्यब्रूते अग्नौ लाजानौपन्ति दीर्घायुरस्तरेधन्ताम् ज्ञातयो मम स्वाहा उदायुषा स्वायुषोदोहदीनागमृथेनोत्तर्जन्यस्य शुष्मेणोदस्थामृतागम् अनु विश्वावदत्वया विजं धारावदन्यायव अतिगाहे महेद्विषः ओं भूस्वाहा ओं भूस्वाहा ओं स्वस्वाहा ओं भूर्भुवस्वस्वाहा तेन मुखस्थाः नमतेन मुखस्थाः सरस्तेन मुखस्थाः देवसवितः प्रासावीः ओं भूतिवरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं नूनारित्तप्रायस्तात् हतो देवादिवैष्णवं होष्ये तेन मन्यस्वा नमतेन मन्यस्वा सरस्तेन मन्यस्वा देवसवितः प्रसुवा ओं मतो देवाः वन्दनतो विष्णुचक्रमे पृथिव्या सप्तधां विस्वाहा इदं विष्णुचक्रमे त्रेधाने देवतं समूढमस्वागुंसरे स्वाहा त्रीणि पदाब्जक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्मान् धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि पश्येतः वृदानि वसुसि इन्द्रस्य सखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदा संसुरयः दिवी वचक्षादग् स्वाहा तद्विप्रासो पुण्यमोजार्ध्रुवागं दत्सविन्दते विष्णोर्यत्रं पदग् स्वाहा
ఓం భూ స్వాహ ఓం భూ స్వాహ ఓం సో స్వాహ ఓం భూర్భో స్వ స్వాహ అయితే నమగస్థాః అనుతే నమగస్థాః సరస్తే నమగస్థాః దేవసవిత ప్రాసాభిః ఓం భూః అతిపురోక్తిష్టాయామస్యాం శ్రీనివాసస్వామిన వైవాహికోత్సకర్మాంగం కర్మ సాఫలతం పరిష్టాతంత్రం గరిష్యే అయితేన మనిస్వా అనుతేన మనిస్వా సరస్తేన మనిస్వా దేవసవిత ప్రసవా యతస్కరుణాతిరిదమిద్యానేన మహాకరం అగ్నిశ్రేష్టార్థం కరోతు స్వాహ అగ్నే సృష్టగతే స్వతవతాతేనాం కామానాగ సమత్రిత్రే స్వాహ అగ్నే స్వాహ అగ్నే నరాయ స్వాహ అగ్నే నమదే స్వాహ ప్రజాపతే స్వాహ ఇంద్రాయ స్వాహ విశ్వేభ్యో దేవేభ్య స్వాహ సర్వాభ్యో దేవతాభ్య స్వాహ సర్వత్రైవాదిష్టం సర్వత్రైవాణాష్టం దేవతమస్మే స్వాహ అగ్నే సృష్టగతే స్వాహ వాస్తుపదే నమో వాస్తుపదే స్వాహ ఇన్మాత్మనం ఇందాభూదగ్నిస్తప్తనరాహ జాతవేదావిచర్షణే స్వాహ పునరగ్నిశ్చక్షరాత్రేంద్ర బృహస్పతి పునర్మ్యాశ్వాజం చక్షాత్ముక్షో స్వాహ ఇష్టేభ్య స్వాహ వశిష్ఠేభ్య స్వాహ భేషదృష్టే స్వాహ నిష్కృతే స్వాహ దేవరాధ్యై స్వాహ దేవీభ్య స్వాహ తనూభ్య స్వాహ రుద్ధ్యై స్వాహ సమృద్ధ్యై స్వాహ సర్వసమృద్ధ్యై స్వాహ ఆశ్రావితమత్యాశ్రావితం షట్కృతమత్యనోక్తం చ యజ్ఞే అతిరిక్తం కర్మణ క్షీణమగ్న పర్వాణి ప్రతినేత కల్పయన్ స్వాహ కదాన్ స్వాహ యథోశేషి ధీమై స్వాహ समितस्य तेजोमय स्वाहा यमस्ति मे मृत्योर्मे पाहि स्वाहा सूर्यस्ति मे चक्षुर्मे पाहि स्वाहा सोमस्ति मे चित्तं मे पाहि स्वाहा वायोर्धि मे प्राणान् मे पाहि स्वाहा ब्रह्मणोधि मे बुद्धि मे पाहि स्वाहा सप्तते अग्ने समित सप्तैपा सप्तश सप्ताम प्रियाणि सप्तहोत्रा सप्तधात्वा इन्द्रि सप्तयोनिरावृण स्वागतेन स्वाहा अग्निर्भुक्तं वेदिर्भुक्तं देवर्भुक्तं पृथिवीभुक्तं ओषधि वनस्पतिगन्धर्वास्यभुक्तं अग्निजीर्णं वेदिर्जीर्णं देवर्जीर्णं पृथिवीजीर्णं ओषधि वनस्पति गंधर्वाशेष जनक स्वाहा समन्तां भवेशाक्तेन समादित्यै वसुभिः सम्मरुद्भिः समुद्रेण विश्वेभिर्देवेभिरन्तां दिव्यं नभ गच्छति यत्स्वाहा सप्तते अग्ने समित सप्तैपा सप्तश सप्ताम प्रियाणि सप्तहोत्रा सप्तधात्वा इन्द्रिय सप्तयोनिरावृण स्वागतेन स्वाहा प्रदान विद्वानुष्टप्तेन पूर्णमातिंजय मनसा प्रजापति स्वाहा अग्निस्त्रिपदो वेदस्त्रिपदो देवस्त्रिपदो पृथ्वीस्त्रिपदो ब्रह्माद्यास्त्रिप्यन्ताम् ओषधि वनस्पति गन्धर्वास्त्रिप्यन्तां मेदक्षप्रदा महाप्रदा महासाक्ष्यमस्त्रिप्यन्ताम् ऐते नमगस्थाः नमते नमगस्थाः सरस्ते नमगस्थाः देवसविता प्रासावीः पवित्रमसि पवित्रं मे भूया स्वाहा तन्मे भूया स्वाक्षतमक्षते नमक्षमा मे चेष्टाः प्राचान् देवार्तुजो मार्जयन्तां दक्षिणायां दिस्मताः पितरं मार्जयन्तां दक्षिणतः परदेवपणयां पश्चिमतः परदेवपणयां उत्तरतः परदेवपणयां दक्षिणतः विष्णोः सदनमसि पश्चिमतः विष्णोः सदनमसि प्राच्यां विष्णोः सदनमसि सर्वान् समूह्यां ग्रन्थिं विसृज्याम् अद्भिः प्रोक्ष्याम् आप्यायन्त्वामिति जुहोति नौरुष्टिमेरे स्वाहा आप्यायन्त्वा मा भवोषधयो मरुदां प्रसिदेश्च दिवं गच्छतो नौरुष्टिमेरे स्वाहा शुद्ध्यन्तां देवसदनं भूतिस्मातेलपदे नित्यं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमार्तयोद्भूतिः आदित्यः सोमो नमः त्र्यायुषं जमदग्ने कस्पस्य त्र्यायुषं त्र्यदेवानां त्र्यायुषं तन्मयस्तु त्र्यायुषं दीर्घायुत्वाय बलाय शतय शतं च वर्षसे त्र्यायुषम् आपोहिष्यामि उषतिरिव मात्रः तस्मारङ्गमापोष्या जन्मद आपो जनेथा जनः सत्यज्ञे तेजस्विनाहं हरस्विनाहं हरस्वी भूयात् सूर्यन्दृशे यदगन्महतोन्वाः विभ्राजमानस्य समध्या समार्षभो रोहिताक्ष सूर्य प्रसन्मनसा बनातु कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा रुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद् सकलं नारायणायेति समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः यथास्थानं प्रवेशयामि अग्निपुरुषाय नमः गुरोभारं निवेदयामि अग्निपुरुषाय नमः गुरोभारं निवेदयामि आज्ञोभारं निवेदयामि अग्निम् आदित्यं गच्छ
सर्वं श्रीभूनीलासमे श्रीनिवासार्पणमस्तु। इंदिरापतिमाद्यादि वरदेशवरप्रदं नमामि निखिलाधीशकिरीटाघृष्टपीठवत् हृत्तमशमनेर्काभं श्रीपतेः पादपङ्कजं। ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ಉತ್ಸವ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ. ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದಲ್ಲಿ ಅಗ್ನಿಗೆ ನೈವೇದ್ಯವನ್ನು ನೀಡಿ ಪೂರ್ಣಾಹುತಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸಾರ್ಪಣವಸ್ತು ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣವಸ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಸಕಲವನ್ನು ಕೂಡ ಭಗವಂತನಿಗೆ ನಿವೇದಿಸಿ ಕರ್ಮದ ಶುದ್ಧತೆಯನ್ನು ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿರತಕ್ಕಂತಹದ್ದು ಕರ್ಮಶುದ್ಧಿ ಮದರ್ಪಣಂ ಎಂಬುದಾಗಿ ತಿಳಿಸಿದಂತೆ ಅದ್ಭುತವಾದಂತಹ ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ನಂತರ ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಿರತಕ್ಕಂತಹ ವಾರಣ ಮಾಯರಂ ಎಂಬುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನಡೆಸಿಕೊಟ್ಟಿರುವಂತಹದ್ದು. ವಾರಣ ಮಾಯರಂ ಎಂಬುದಾಗಿ, ವಾರಣ ಅಂದರೆ ಆನೆ, ಆಯಿರ ಎಂದರೆ ಸಾವಿರ, ಸಾವಿರ ಆನೆ ಎಂಬ ಹೆಸರು ಇರುವಂತಹದ್ದಾಗಿದೆ. ಇಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ವಾರಣ ಮಾಯರಂ ಎಂಬತಕ್ಕಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಏನದು ಅಂತಂದರೆ ತಮಿಳುನಾಡಿನ ಶ್ರೀವಿಲ್ಲಿಪುತ್ತೂರಿನಲ್ಲಿ 12 ಆಳ್ವಾರರಲ್ಲೊಬ್ಬರಾದಂಥವರು ವಿಷ್ಣುಚಿತ್ರವರ ಮಗಳೇ ಗೋದಾದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಂಶ ಸಂಭೂತಳು. ಅಂತಹ ಆ ತಾಯಿ ತನ್ನ ಕನಸಿನಲ್ಲಿ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ತಂದೆಯ ಬಳಿಗೆ ಬಂದು ಕನ್ಯಾದಾನ ಮಾಡುವಂತೆ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡ್ತಾಳೆ. ಅದನ್ನು ತನ್ನ ಸಖಿಯರಿಗೆ ವಿವರಿಸುತ್ತಾಳೆ. ಆ ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೇ ವಾರಣ ಮಾಯರಂ ಎಂಬುದಾಗಿ. ವಾರಣ ಮಾಯರಂ ಎಂಬ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ನಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ ಆರಂಭಗೊಂಡಿದೆ. ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ, ಸ್ವಾಮಿಯ ಕೊರಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿರತಕ್ಕಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸಿ ತೆಗೆದುಕೊಂಡು ನಂತರ ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಪುನಃ ಅದನ್ನು ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸಿ ಈಗ ಪುನಃ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸಲಿಕ್ಕೆ ಸಂಸಿದ್ಧರಾಗ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ. ಹೀಗೆ ಒಂದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಪರಸ್ಪರ ಬದಲಾಯಿಸುವುದರ ಮುಖಾಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನಡೆಸಿಕೊಡುತ್ತಾರೆ. ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯದ ನಂತರ ನಾವು ಬಿಡಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿ ಕಾಣ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಮತ್ತು ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರನ್ನು ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಇನ್ನೂ ಅತ್ಯಂತ ಉತ್ಸಾಹದಿಂದ ನೋಡಲಿಕ್ಕೇನೋ ಎಂಬುವಂತೆ ಸ್ವಾಮಿಯ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿಯೇ ಇದ್ದು ನಮಗೆ ದರ್ಶನವನ್ನು ನೀಡಲಿದ್ದಾರೆ. ಆ ದರ್ಶನ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಂತಹ ಭಕ್ತರು ಕೈಗಳನ್ನು ಮೇಲೆತ್ತಿ ನಮಿಸುತ್ತಾ ಚಪ್ಪಾಳೆಯನ್ನು ತಟ್ಟುತ್ತಾ ಆ ಆನಂದವನ್ನು ಅಭಿವ್ಯಕ್ತಿಗೊಳಿಸ್ತಕ್ಕಂಥದ್ದು. ಅದಾದ ನಂತರ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮವಿರುತ್ತದೆ. ಅಕ್ಷತಾರೋಪಣೆಯ ನಂತರ ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆ, ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂತಹ ಅರ್ಚಕರನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಕುಳ್ಳಿರಿಸಿ ಕಲ್ಯಾಣದ ಅಕ್ಷತೆ, ತಾಂಬೂಲ, ದಕ್ಷಿಣೆ ಇತ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಕೊಡುವುದರೊಂದಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸುತ್ತಾರೆ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ. పిడికిట తలంబ్రాల పెళ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వినే పెళ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెళ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వినే పెళ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెళ్లి కూతురు కొంత పెడమరలి నవ్వినే పెళ్లి కూతురు. పేరుల ముత్యాల మెడ పెళ్లి కూతురు. పేరంటాండ్ల నడిమి పెళ్లి కూతురు. పేరంటాండ్ల నడిమి పెళ్లి కూతురు. విపు పేరు పుచ్చ సిగ్గుబడి పెళ్లి కూతురు. పేరంటాండ్ల నడిమి పెళ్లి కూతురు. విపు పేరు పుచ్చ సిగ్గుబడి పెళ్లి కూతురు. పిడి
పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము వెట్టే పెండ్లి కూతురు, నెరబిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము వెట్టే పెండ్లి కూతురు, నెరబిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. పిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచినిదివో పెండ్లి కూతురు. పిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచినిదివో పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. ఓ